आखि खोजुची तते ओठ खोजुची तते मन खोजुची नीति राति रे आसे पहिली रज हबु तू केबे सज बसी ताते पाइब पाई किछि भी करि पारे तू पाई हसी हसी जीवन देई पारे तू खाली तू मोर गोटे दिन जदी ताते मन भावे सरे नहीं ए राती ताते न देखिले लागुची एमिति धड़क मी ए छाती मो ओठरा चुम हां शर्मिली मन पर केबे ठारो ने लुकिनी ओ अंग भितरे देसी बहुली तू बाकी सब चारु सकाळ सांझ हेले भी सज जाउची छाउली पाखा फुटिके आ छुई दे बरफ नई पहरी लागिछि मो देहनिया चाहाणी माया चाल रे करिछु मते किनिया।